धरती मा तैं, तहीं अगास मा, हकीकत मा तैं, तहीं आभास मा। बइहा बना के दे देख न नचा डरे रे, मया के भाखा लगावत हों मैं, आ जा न रे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। और आज हमर कार्यक्रम में हमर सगा बन के आया है हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार गायक तोशांत कुमार जी हमर बीच में हवे। और इखर गीत ला आप मन हा काफी सुने हो संगवारी हो। मैं यदि बात करौं, अभी हाल ही में इखर मन के गीत आय रहिस हे मोहनी, जोन हा न केवल छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के बाहर अन्य राज्य और विदेशों तक जो है धूम मचाए हुए है। काफी सारा रिकॉर्ड बनाए है ये गीत हा। इंडिया के राष्ट्रीय लेवल के जो है पत्रिका मन में, जो है न्यूज़ मन में ये जो है इखर जो गीत के जो है खबर छपे हुए है। तो हमन हा जो है गोठ बात करबो तोशांत कुमार जी से और जानबो आखिर जो है मोहनी गीत के जो है सफलता के का राज है और इखर जो है कला जीवन के बारे में भी हमन हा चर्चा करबो ये इंटरव्यू के माध्यम से। तो बिल्कुल बने रहो संगवारी हमर ये वीडियो में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी सर, सबले पहले तो आप मन ला गाड़ा गाड़ा झारा झारा बधाई है, जो मोहनी गीत है जो है इतना रिकॉर्ड बनाए है, ओकर लिए आप ला और आपके जम्मो जो है टीम ला गाड़ा गाड़ा बधाई हमर चैनल की ओर से। आभार आपके भी और पूरा छत्तीसगढ़ के जनता के आभार है जी। कि अब तक मया दुलार दे हमर गाना ला। और गाना छत्तीसगढ़ में नहीं, पूरा देश विदेश में भी इतना चला। बिल्कुल। तो पूरा जनता जितना भी है, देश विदेश जो भी जनता है, सब ला आभार। जी सर, आप मन हा अपन जो है पहली तो जो है आप मन ये बताते हो कि आप मन के जो है जन्म कहाँ के हरे, कहाँ रहना होथे, शिक्षा कहाँ तक होहे? मोर जन्म है गर्रा, गंडी करन है गर्रा, शायद आप के गांव का आसपास के हरे। जी, जिला? जिला तो अब बदल गे जिला तो, अभी पहली राजनांदगांव जिला रहिस हे, अभी वो हो गए है छुईखदान, खैरागढ़, गंडई जिला। जी। है ना? तो गर्रा गांव खरो में है और वहाँ के जितना मोर परिवार है, ओकर मन के बहुत सपोर्ट है, मोर मम्मी पापा सबके बहुत सपोर्ट है, तब जाके कहीं ये सफलता मिले। जी, अभी वर्तमान में सर रहना? रहना भिलाई में होथे मोर, और मैं बाई प्रोफेशन प्रोफेसर हूँ। जी। बीआईटी जो भिलाई इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी दुर्ग में जो इंजीनियरिंग कॉलेज, सेंट्रल इंडिया के सबसे बड़े इंजीनियरिंग कॉलेज, वहाँ मैं IT professor हूँ। जी, जी। तो आप प्रोफेसर रहते हुए भी जो है कैसे टाइप के जो है फिर ये जो है कला संगीत के जो है क्षेत्र में कदम रखे हो, कैसे टाइप के जो है आगमन होइस हे? रुचि तो बचपन से रहिस हे कला क्षेत्र में। पहली शुरुआत में एंकरिंग करों, ओकर बाद हिंदी गाना शुरुआत करों 2017 में। और 2017 के बाद 2018 के लास्ट में ना मन करिस कि छत्तीसगढ़ी गाना फिर भी कुछ करना चाहिए। तो जी म्यूजिक पहली बार आए छत्तीसगढ़ी। जी। तो मैं सोचों कि ये गाना करा जाए इसी के। तो तोर सुरता शुरुआत करे रहेंव मैं छत्तीसगढ़ी गाना के। अच्छा। हाँ, तोर सुरता करके छत्तीसगढ़ी एल्बम बहुत मया दुलार मिलिस, एकदम नया टाइप के एल्बम रहिस। जी। जी, आप मन बिल्कुल जो है नए टाइप के ही जो है लावत रहिथो हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में गीत मन ला। और अभी जैसे हमन बात करन तो लगभग जो है कतेकन आप मन के जो है गीत आ चुके होही हिंदी या फिर हम का बात करन छत्तीसगढ़ी सबो भाषा मिला के? सबो भाषा मिला के मोर हिसाब से 40 से ऊपर आ चुके गाना। जी। सब रिलीज हो गया, करीब करीब वीडियो बन चुके, पाँच छः गाना वो है। आगे आते हैं अभी ये गाना, 40 के ऊपर गाना है लगभग, करीब करीब। और हिंदी में बोलबे तो छः सात गाना हिंदी है। एक ठो बॉलीवुड के मूवी है ना मोहरा, ओकर प्रोड्यूसर रिक्रिएट करे रहेंव टिप टिप बरसा पानी, वहीं शुरुआत करे रहेंव। जी। तो बस ऐसी शुरुआत हुई। जी। शुरुआत में सर आप मन हा कोन ला जैसे देखा हो कि लगे मन में कि महू हा ये देकर जैसे गाते हो, ऐसे करके कोई आप मन आदर्श मानथो? आदर्श तो ओखर असन तो गायक सोचन भी नहीं हमन, काबर कि बहुत बहुत ज्यादा गुणी है। सोनू निगम जी हरे, जो बचपन से मैं फॉलो करता हूँ, और वही सुन सुन के ही जितना मैं गाता हूँ, बाकी सीखे वगैरह नहीं हूँ मैं गाना। और जो भी है खुद से ही सुन सुन के सीखे। आप मन के परिवार में कोई ऐसे कला संगीत के क्षेत्र में कोई हवे? मोर छोटे भाई मन हे, बाकी दादा परदादा अउ पापा मन तो ओतेक इंटरेस्ट नहीं ले। हाँ, सुनथे जरूर, लेकिन कलाकार कोनो नहीं है ऐसे। जी। अउ मोर एक झन चाचा है अश्वनी जंघेल, वो है कला क्षेत्र में, कंपोज भी करथे गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी भी गाना करथे। अउ मोर छोटे भाई परिवेश, वो डेंटिस्ट है, लेकिन वो गाना भी गाथे, म्यूजिक भी बनाथे। जी। अउ एक भाई हो गया शिब्बू जंघेल, वो मोर चाचा के लड़का है। जी। तो वो भी म्यूजिक में बहुत अच्छा, ओकर आवाज़ अच्छा है, वो भी नया अभी ये क्षेत्र में आथे। जी। बस अतने झन। जी, आप मन बहुत सारा जो है गीत गाए हो सर, हिंदी भी और छत्तीसगढ़ी भी, लेकिन अभी जो है कुछ महीना पहले जो है गीत आप मन के आए रहिस हे मोहनी गीत, हाँ। काफी जो है सुपर डुपर हिट होए हे छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर। लगातार दर्शक मन आज भी जो है सुनत हे, 62 मिलियन से भी जो है अधिक व्यूज हो गए हैं। बहुत सारा रिकॉर्ड भी बनाए हे। कैसे टाइप के ये गीत ला जो है आप मन हा जो है सोच के जो है तैयार करे रहो, कैसे उम्मीद रहिस आप मन ला, का उम्मीद रहिस हे कि अतेक हिट हो पाही आप मन? अब ये गाना के बारे में पूछूं, मोहनी के बारे में, तो ये गाना तो बहुत लंबा समय में बनाए हन हमन। और ये गाना ला, जैसे मैं कॉन्सेप्ट बता देत हूँ मोनिका ला, तो वो ह, मैं जानत हूँ कि वो 1 घंटा में चार पांच ठो धुन बना देथे। जी, जी। तो वो 1 घंटा में छह गाना बना के भेजे रहिस मोला। तो मोहनी ह 5-6 मिनट में बनाए रहिस हे करीब। तो पांच गाना में से सबसे पहली मैं ना यही गाना ला सेलेक्ट करा, मैं बोला कि ये गाना ना कुछ अलग है, यही गाना शुरू करते हैं सबसे पहले इसे। बाकी चार गाना आने वाला है, बाकी ये गाना लाए हैं और ये गाना बने में करीब करीब साल लग गए करीब। ऑडियो में बहुत मेहनत, करीब चार बार पांच बार मिक्स करा है। ओकर बाद वीडियो बने में बहुत ज़्यादा खतरनाक, खतरा से हमन जूझे हैं, समझ लो। जी। तो हीरो बस में डांस करथे, आप देखे हो। जी, जी, बिल्कुल। लोधी ट्रेवल्स वाले बस। जी। लोधी हो तो ओखर प्रचार करे लगी ना। बिल्कुल, बिल्कुल। है ना, हमरे सगा के। जी। तो बस में अब वो जात रहिस बस, और अपन धुन में नाचत रहिस दीपक साहू भाई है। जी। तो हाई टेंशन वाला ना, फिर बाल से हल्का टकरा गया। अरे बाप रे। हाँ, तो हमन ओकर बाद बहुत सारा शॉट, वो अच्छा दिखे रहिस शायद वीडियो, अभी भी बहुत अच्छा दिखत है। शायद वो वीडियो वो अच्छा दिखे रहिस, लेकिन हमन सोचेन भाई जान है जहान है। जी। तो हमन शूटिंग ला वहाँ रोक दे रहे। अच्छा। ओकर बाद बाकी सब ड्रोन शॉट ओकर डांस करते हुए नहीं लेन जानबूझ के। तो इसे टाइप के वाला वीडियो, एक स्ट्रगल तो रहिस हे तभे। अब हमन सोचे रहेन कि हमन, मतलब मैं मोनिका प्लान करे रहेन कि 1 मिलियन चल दे, और लगत रहिस हे गाना सुन के कि 1 मिलियन तो जाही है, 1 मिलियन चल दे एक साल में, सफल हो गए समझ लो वैसे कि। तो बस शुरू 11 दिन में 1 मिलियन चले गए। हमला लगिस अरे बाप रे, इतना स्पीड तो कोई नहीं गए कोई गाना 11 दिन में। जी। तो कोई एक दो झन बोलिस कि नहीं, 3 दिन 4 दिन में 1 मिलियन जा चुके गाना की। मैं कहा, अरे यार, पिछवा गए थे। ओकर बाद अगले 5 दिन में 1 मिलियन चले गए। ओकर बाद अभी हर 1.5 दिन में 1 मिलियन जाता, आज भी 4 महीना बाद। जी, जी। हर 1.5 दिन में 1 मिलियन व्यू जाते, तो 62 मिलियन व्यू हो गए। तो वो तो प्यार मया दुलार है छत्तीसगढ़ के जनता के, छत्तीसगढ़ के बाहर से भारत देश की पूरा जनता, विदेश की जनता, सब इतना प्यार देथे। रील में देखू आप ह तो जेन सेलिब्रिटी मन ला हमन ह टीवी में देखत रहे, जेन सेलिब्रिटी मन ला हमन मूवी में देखत रहे, उड़िया इंडस्ट्री के सेलिब्रिटी, मराठी इंडस्ट्री के जितना कोरियोग्राफर है ना पूरे इंडिया में, ओकर टीम के, DID के लइका मन, सुपर डांसर के लइका मन, सब झन ए गाना में रील बनाए। बिल्कुल। बाकी शादी में तो सुने छो, जी, जी। शादी में तो हर शादी में यही गाना बजत। गाना बजत है। दुल्ही दूल्हा मन ह तो यही में जो है डांस करत। तो अभी तो शुरुआत में 2 महीना शादी में जब बजे, तो महू जाए रहूँ शादी में। तो डीजे वाले ल पूछूं मैं, "ये गाना सिंगर ला जानता है?" "नहीं जानो," कहे। तो मैं खुद बताऊं, लेकिन अभी थोड़ा चेंज हो गया। अभी हमन ना, मैं मोनिका चाय पी बर गए रहे एक जगह, सिंगर ला पहचान रहे थे, मोहनी सिंगर ही सिंगर। तो वो अचीवमेंट लगिस कि जी, जी। देखो, वीडियो में दिखत ते वाला पहचानथे तो, मतलब, ऑब्वियसली वीडियो में देखत, हमन तो कैमरा के पीछे काम करिया, हमन ला देख के पहचानिस, वही हमन मन बर बड़े बात है। बड़े बात है जी। हाँ, बाकी अवार्ड फंक्शन में भी गए अभी, एला बेस्ट एल्बम के अवार्ड मिले बिलासा फिल्म अवार्ड में, वहाँ मैं देखे हूँ, बोलना तो नहीं चाहिए, लेकिन हीरो हीरोइन ले ज्यादा हमर मन सन सेल्फी ले। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल, आप मन ओकर हकदार भी हो सर। धन्यवाद, अतका लायक समझे हो। जी। लेकिन हमन अतेक, मतलब, अहे नहीं समझत, तो ओला अतेक अहे नहीं समझत, काबर कि अभी बड़े-बड़े काम करना छत्तीसगढ़ बर। छत्तीसगढ़ ला अगर देश दुनिया में हमन रिप्रेजेंट कर देन, अपन माटी कर्ज अदा करे के बराबर है। बिल्कुल, तो वही काम करत हन। गौरवान्वित करे हो सर आप मन निश्चित रूप से छत्तीसगढ़ और हमर छत्तीसगढ़िया मन ला। अधिकतर जो है हमन ह जब ये गाना ला जो है सुनथन तो कमेंट्स मन ला देखथन तो बहुत झन मन ह जो है भाषा कौन सा हरे करके घलोक सवाल करे हैं। जी। तो अब यही बात मैं बताऊँ ना, कमेंट ला त मैं बिकट पढ़त हूँ, मोला आदत है, चाहे मोर गाना हिट जाए फ्लॉप जाए, गाना कमेंट ला जरूर पढ़त हूँ मैं, काबर कि फीडबैक से हमन आगे बढ़थन। जी, जी। अब कमेंट में लिखा है ओमे दू तीन टाइप प्रकार के कमेंट। एक कमेंट ऐसे है जेन ह करीब 30,000 कमेंट में से 10,000 के ही कमेंट है कि गाना शब्द समझ नहीं आते, भाषा समझ नहीं आते, लेकिन गाना दिल ल छुअत है। जी। तो दूसरा जो कमेंट ये है कि ये कौन सा लैंग्वेज है, तब मोला अतना गर्व अनुभव होइस हे, अइसन जतका झन पूछे होही, मान लो 10,000 आदमी पूछे होही ना, कौन से लैंग्वेज है, पूरा छत्तीसगढ़ के जनता मन कूद कूद के रिप्लाई मारत हे, छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ के गाना है ये, इतना अच्छा लगिस हे। और अभी असम के एक वीडियो, असम में जात रहिस हे, हम बजत रहिस हे कार में, तो पूछिस ओला, आप देखे हो वीडियो ला, वायरल हो गए। तो पूछिस हे कि ये कौन से लैंग्वेज अइसे कहिके, तो बेचारा का बताही, वो समझ नहीं आता। आदिवासी लैंग्वेज में होथे ना, आदिवासी होना तो गर्व की बात है। अभी हसदेव वाले देख चलत ना। जी, जी। तो पर्यावरण बचाए बर मैं तो खैर सपोर्ट करता हूँ, पर्यावरण बचाना चाहिए। एक लइका के वीडियो भयंकर वायरल होए। जी। 6 लाख रील में कम से कम 20,000 तो ओकरे रील है। वो लइका के वीडियो ला सब कॉपी कर करके डाले। वो लइका ला इतना कवर करे, हर न्यूज़ चैनल में ओकर वीडियो चलत अभी। जी, जी। बड़े बड़े, चाहे आज तक हो, चाहे एनडीटीवी हो, चाहे जो भी हो, सपोर्ट भी बहुत मिलिस हे। सपोर्ट के बात चलत एक चीज बोलूँ कि सपोर्ट जो है ना, एकदम ट्रू होना चाहिए। जब बोलथे ना, जैसे हमन सपोर्ट करत हन कहिके, त मोर हिसाब से कुछ चीजें बहुत दुख देथे कि सपोर्ट करथन बोलथे, जैसे कुछ विदेशी संस्थान है, वो सपोर्ट करथन बोलथे, लेकिन मोला नहीं लगे सपोर्ट वैसे उस टाइप के मिल पाथे ओकर से। तो वही हरे। सपोर्ट होना चाहिए तो दिल से होना चाहिए। दिल से होना चाहिए सपोर्ट ना भाई। मैं छत्तीसगढ़ के हरों, तो छत्तीसगढ़ के हरों तो मैं एकदम सीधा साधा रहिथे छत्तीसगढ़ के आदमी, बासी खा के बढ़िया मस्त रहिथे आदमी। हमन के सोच भी उसने सीधा साधा रहिथे। तो हमन ह का है, जल्दी ये विश्वास कर लेथन ना कि भैया ये अतेक बड़े संस्थान है, छत्तीसगढ़ का काम करत है, हम सपोर्ट करही, लेकिन भैया वीडियो भी भेज देवे ना, कोई सपोर्ट नहीं है। जी, जी। तो वो दुख देथे। अच्छा काम करे, कोई दिक्कत नहीं, लेकिन हमन ला ऐसे लगथे कि अगर कंटेंट अच्छा हो, छत्तीसगढ़ के जनता हमन ला सपोर्ट करही, तो हमन ला अउ दूसर के सपोर्ट की जरूरत नहीं है। जरूरत नहीं, जी। जी सर, लंबा बेरा होगे गोठ बात करत, अउ सुपर डुपर हिट के जो है गायक आप स्वयं बैठे हो, दर्शक मन हा गाना नहीं सुने, ऐसे तो हो ही नहीं सके। तो दो लाइन हमर दर्शक मन ला वो सुनाते हो, कहते हैं सर, वो फीमेल लाइन से शुरू कर देता हूँ मैं, है ना, पहली बार का है। अभी तक तो धरती में तहीं आकाश में करत रहा। जी। मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे, आगू पीछू घुमाओ तोर रहा नहीं जाए रे, बइहा बना के ते देखन कइसे नचा डरे रे, मया के भाखा लगावत हो मैं आ जान रे, धरती मा तैं तहीं अगास मा, हकीकत मा तैं तहीं आभास मा, बइहा बना के ते देखन कइसे नचा डरे रे, मया के भाखा लगावत हो मैं आ जान रे। क्या बात है सर, बहुत बहुत जो है सुंदर आप मन ह गीत गाथव। और सर जैसे आप मन ह अलग-अलग जैसे जगह में जाथव, लगातार गाना जब सुनथव दूसर जगह में अपन आवाज में, हाँ। कैसे लगथे सर? अब इतना जो है सुपर डुपर हिट गीत ये हरे यार। अभी तक ना, मतलब ऐसे है कि हमन ह गाना तो डालन, त हमन ला अपन गाना तभी सुने ल मिले जब अपन खुद के घर परिवार में जान। जी, जी। एकदम फैक्ट बात है। जी। अभी ऐसे हो गए कि तैं उड़ीसा जात हस तो वहाँ गाना बजत हे, कोई ठेला में सुनबे वहाँ गाना बजत हे, डीजे मन में तो पहली कार फंसे तो मोर बुरा लगे, अब कार फंसे थे 5 मिनट अउ फंसे थे मोर गाना बज जाही। जी। और सही में बजथे भाई, भगवान कसम बता। बिल्कुल बजथे सर। है ना? और ऐसे बोलथे छत्तीसगढ़ में कि भैया धमाल पार्टी, धुमाल पार्टी और बैंड में अगर तोर गाना बज गए, हिट है मतलब। हिट है। तो हमर गाना मन वो सब में बजत हे। बजत हे। और दूसरा स्टेट के मन वो गाना रील बनाथे, 6 लाख से ज्यादा रील बन गए। बिल्कुल। काला कहिथे 6 लाख रील। अभी तक के छत्तीसगढ़ के इतिहास में 6 लाख रील, 8.5 लाख लाइक, 30,000 कमेंट कोई गाना में नहीं है। आप देखो, और 4 महीना में 62 मिलियन व्यू कोई गाना में नहीं है। जी, जी। तो एकर हमन ला घमंड नहीं है, गर्व है हमन ला जी, जी, बिल्कुल। कि हम छत्तीसगढ़ बर ये एक मुकाम दे हन। जी। सर, ये गीत में जैसे हमन देखत हन, जो हीरो हीरोइन है, ओखर मन के चयन कैसे टाइप के करे हो कि ये गाना में इही मन ला हमला लेना है, का जो है सोच के तहत ओमन ला जो है हमन ले रहो? जब शुरुआत में जब गाना बनिस ना, त हीरो बना एकदम आंख बंद करके ना, सबसे पहली मोनिका भी, मैं भी, एक ही नाम निकलिस, ओकर नाम रहिस दीपक साहू। जी। और दीपक साहू से मोर कोई कांटेक्ट नहीं रहिस। दीपक साहू से एक अभिनेत्री है, वो कांटेक्ट करिस और ओकर से कांटेक्ट होए बाद गाना ल सुनिस। दीपक बहुत चूजी है, मतलब एकदम चयन करके ही काम करथे, वो बहुत अच्छा काम करथे, एकदम मतलब शालीनता काम करथे, एक्टिंग जोरदार। तो दीपक साहू के एक्टिंग ला मैं देख चुके रहूँ एक दो गाना में, तो हमन तो सोच ले रहेन वही चला लेबो के। हीरोइन में एक दो बदल होइस हे, और कुछ बदलाव अच्छा भी होथे। जी, जी। तो पूजा लेन तो पूजा के चेहरा इतना भागे लोगन ला, जी, जी। ओकर मासूमियत इतना भागे कि पूजा रातों रात, मतलब समझ लो, एक एक्ट्रेस ला कंपटीशन दे बर एकदम रेडी। जी। अभी इतना कॉल, इतना ओला है, ऑफर आथे उड़ीसा भी, यहाँ भी। दीपक भी उड़िया गाना करे जात है। जी, जी। तो इस तरीके से वो, मतलब चयन हमर मन के ऐसे है कि हमन गर्व से बोलथन कि हमन दीपक अउ पूजा लेके ना सबसे अच्छा काम करे। जी, जी। हाँ। सारा चीज जो है कहे जाए तो परफेक्ट हो है, तब जाके इतना जो है सुपर डुपर हिट हो है। हाँ। सर, ये गीत के हम बात करें तो शूटिंग के लोकेशन कहाँ कहाँ हो है, एला बताओ। शूटिंग के लोकेशन तो वही है भाई, अब आदमी मन शूटिंग करथे ना तो सबसे पहले ते देखथे ना पैसा ल, कथे मैं बचा लूँ थोड़ा बहुत। जी। तो हमन ह क्वालिटी में कहीं पैसा नहीं बचान, लेकिन एक ही जगह पैसा ल बचा सकत है ना, पर रिश्तेदार के घर में जाके शूटिंग कर ले। तो हमन अपन रिश्तेदार घर गए, मोर यहाँ मोर भाई छोटे, मतलब छोटे भाई के वाइफ है, ओकर चित्रा करके, तो ओकर मायके में जाके शूटिंग करे ना, ओकरे बस हरे, लोधी ट्रेवल्स ओकरे, तो वहीं शूटिंग करे हैं, तो पैसा बहुत सारा बच गए ना भाई। जी, जी। कौन गांव, कौन जिला सर? पीटे पानी हरे, और वो है ना, हाजरा फॉल है ना, हाजरा फॉल। हाँ। ओकर से लगे हुए गांव हरे पीटे पानी, अब महाराष्ट्र बॉर्डर है, समझ लो। अच्छा। हाँ। राजनांदगांव जिला। हाँ। तो वहाँ खरे, अब वो तो राजनांदगांव जिला बोल देस, मतलब तो वो तो भव्य दिखिच ना, जी, कितना सुंदर जगह है वहाँ। जी, जी। तो वहाँ खरे समझ लो। और शूटिंग के कुछ जे है, वो कई जन पहचान नहीं सकत, लेकिन वो वहाँ ना मैं गारंटी से बोला था, 1000 गाना की शूटिंग हुई है। अच्छा। लोकेशन में। और वो पीटे पानी नो है, पीटे पानी में तो वो वाले लोकेशन हुए, बस है वाले, घर वाले, है ना। और बस वाले जो सीन है, वो इतना सुंदर दिखत है, वो हरे करेला भवानी। अच्छा। जी, जी। हाँ, खपरी गांव करन करेला भवानी है, तो वो शूटिंग वहीं करे ना हमन। जी। तो सर, वैसे तो पूछना नहीं चाहिए मोला, लेकिन जनता मन घलो का सोचत होही। हाँ। लेकिन जैसे अपन बात करे हो पैसा ल बचाए कैसे करके, तो ये गाना में अगर हमन बात करें तो लगभग तबो ले अनुमानित कतेक खर्चा आगे होही? सुपर डुपर हिट गीत है तो जनता मन के मन में घलो इच्छा होही कि कतेक खर्चा आगे होही गाना बनाए में ऐसे करके, तो थोड़ा। गाना में खर्चा छत्तीसगढ़ी में बोलो। जी। चार कोरी आए। चार कोरी खर्चा होए, चार कोरी मतलब 80,000 के थे। अच्छा। तो वतका खर्चा होए, 80,000 लगिस हे। जी। और मतलब मन ह समझ लो, ऐसे बोल सकत हन, कम प्रॉफिट रहिस हे, लेकिन प्रॉफिट में रहेन। जी, जी, जी। और प्रॉफिट का है, पैसा से प्रॉफिट थोड़े ना कैलकुलेट होथे। जी। कई जगह पैसा नहीं देखना चाहिए। नहीं देखना चाहिए। तो अभी हमन जो सक्सेस ये गाना में मिले है और ये गाना में जो प्यार मिलत ना जनता, वही प्रॉफिट है हमर मन के। आप इंटरव्यू लेकर आए, वो प्रॉफिट है। जी, जी। है ना? तो बस वही। जी, जी। सर, जैसे हम बात करना, आप मन है, एखर अलावा भी बहुत सारा जो है हिट गाना दे हो। हाँ। और ये गाना तो अभी काफी सुपर डुपर हिट है। और आने वाला समय में हम बात करें तो का कुछ तैयारी है अभी, नवा गीत जो आप मन लाए बर तैयार करत हो, का कुछ है ओला बताओ। अभी जनता मन के एक ठो डाउट ला दूर करे के तैयारी है। जी, कैसन? कि हमन हा नया गाना, मतलब नया टाइप के बॉलीवुड पैटर्न के गाना करथन इसे। जी, जी। तो मैं हर इंटरव्यू में ही बोलता हूँ कि फोक से इतना मया प्यार है, तो वो गाना ल कैसे छोड़ देबो? तभी फोक गाना आथे। अच्छा। हाँ, अभी एक पोस्टर आए है, नाचे रे गोरिया। जी, जी। एकदम ठेठ कर्मा गीत है। एक ठो आभा मांगे करके गाना आथे, एकदम ठेठ देसी गाना है, मतलब अपन छत्तीसगढ़ के गाना है। तो फोक गाना भी हमन मन के अभी आत हे, और एक्सपेरिमेंट तो करहूँ च मैं, काबर कि छत्तीसगढ़ एक्सपेरिमेंट करे मोहनी बन गए। जी, जी, बिल्कुल। और मोहनी ला छत्तीसगढ़ के जनता भी बहुत प्यार करत हे, तो एक्सपेरिमेंट तो करना ही चाहिए। और बचपन से हमन ला यही सिखाथे ना, रिसर्च करत रहो, करत रहो, करत रहो, तो रिसर्च करत हन, कुछ प्रॉफिट मिल जाए छत्तीसगढ़ ला तो का चाहिए। जी, जी। लोगन मन ये भी सोचत होही कि ये जो इतना हिट गाना होए है, ये गीत के जो है रिकॉर्डिंग कहाँ होए होही, कौन से स्टूडियो में होए होही करके, ओला भी आप मन बताते हो सर। एकर रिकॉर्डिंग के स्टूडियो जिहाँ आप बैठे हो वही होए। अब ओला दर्शक मन पीछू में दिखत हे, माइक वाइक सब दिखत हे। जी। जीरो, हाँ, यही माइक में रिकॉर्डिंग है मोहनी के। जी, जी। और यही कंप्यूटर में रिकॉर्डिंग है, एडिटिंग होए। एडिटिंग होए। मिक्सिंग। और ये दे, तो बेसिकली ना, जीरो वन फिल्म्स एंड स्टूडियोज करके मोरे स्टूडियो एकदम छोटे से है, जतका बड़े दिखत ना कैमरा में, वतके बड़े स्टूडियो, ओखर ले बड़े नहीं है। जी। तो अउ हाँ, अभी तक के सबके नाम ले हों मैं ये गाना में, इंटरव्यू में, लेकिन दू ऐसे आदमी है, जेकर मन के नाम लेना मैं जरूरी समझता हूँ। जी। तीन जने। एक जने डीजे अश्विन। जी। साई कुमार नाम है ओरिजिनली ओला। जी। ओ ह अरेंजमेंट करे है, प्रोड्यूसर है, म्यूजिक प्रोड्यूसर। जी, जी। ओखर बगैर ये म्यूजिक अतना सुंदर नहीं लगतिस मोर हिसाब से। हमन तो अपन काम करे हन, लेकिन ओखर जो सजाए काम करे ना, वो डीजे अश्विन करे। दूसरा नाम पीटीएफ स्टूडियो, जेने वीडियो ल इतना सुंदर बना के दे। तीसरा जो नाम है, वो है काजल श्रीवास, जी। जेन ह ये गाना के प्रमोशन में, मतलब, लग के साथ दे, ऐसे नहीं लगत रहिस कि ये गाना मोर नहीं है। ये शुरुआत के बूस्ट करे के जो काम है ना, गाना ल जन जन तक पहुँचाए काम, बहुत अच्छा से करिस। जी। तो सब छत्तीसगढ़ के जनता के अलावा इमन ला भी मैं धन्यवाद देता हूँ, जी। ये इतना सपोर्ट करिस। जी, सबो तरफ से जो है आप मन ला सहयोग मिले है, हाँ। ओखर जो है बदौलत ही ये सुपर डुपर हिट होए है मोहनी गाना है। सर, अब जाए के बेरा होवत हे, जात जात जो है, आप मन हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला और आप मन के गीत के सुनइया संगवारी मन ला का कुछ कहना चाहो? सबसे पहली बात तो छत्तीसगढ़ के पूरा जनता ला मोर प्रणाम। और मोर मितान चैनल जो है वो इतना अच्छा काम करत है, शुरुआत से मैं देखत आत हूँ। मैं जब गाना समझ लो शुरू करे हूँ, तेन समय से मैं भाई के इंटरव्यू देखता हूँ, इतना सुंदर लेथे, कहाँ कहाँ गाँव गाँव जाके इंटरव्यू, हाथ पैर तोड़वा तोड़वा के इंटरव्यू लेथे, हैं। अभी 2 महीना तक बेचारा बेड रेस्ट में रहिस, तभो ले अभी इंटरव्यू ले बर आए। तो इतना मेहनत करके निस्वार्थ भाव से जब कोई कलाकार ला आप आगे बढ़वात हो, वो बहुत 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 पुण्य काम है, वो बहुत बड़े काम है। तो बहुत बहुत आभार आपके भी और पूरा छत्तीसगढ़ की जनता के। तो मोर मितान चैनल ला सब्सक्राइब करो और वीडियो जो बनत है जब आही तो शेयर करो और मया दुलार। जी जी, तो बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के जो है कीमती समय निकाल के समय दे हो, सुघर गोठ बात करे हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद आपके भी और पूरा छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार गायक तोशांत कुमार जी, जिखर मन सन हमन ह गोठ बात करे हन। और हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो अच्छा लगी तो अधिक से अधिक शेयर करो, अपन मया दुलार देवा। तो मिलथन नवा वीडियो के संग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।